जोहार, जय छत्तीसगढ़। इस वक्त हम मौजूद हैं माता राजिम के चौक में और बिल्कुल राजिम में हैं। हमारे बीच लाला राम साहू जी हैं, जो लगातार राजिम माता समिति का नेतृत्व कर रहे युवा साथी है, जो राजिम माता समिति के साथ, लाला राम भैया के साथ कंधा से कंधा मिलाकर चल रहे हैं। और ये रोटी आप देख सकते हैं, मुठिया रोटी जिसको कहा जाता है, छत्तीसगढ़िया व्यंजन है। और पताल चटनी है। भैया बताएंगे, भैया क्या है आज मेन्यू में? आज हमर 7 जनवरी राजिम भक्तिन माता के जयंती हे। जी। ये जयंती में हमर राजिम भक्तिन माता समिति के सबो पदाधिकारी मन दूर दराज जिला के भी आथे, प्रदेश भर के सब पदाधिकारी मन आही, प्रदेश के पदाधिकारी आथे, हमर समाज के नेता मन आथे। तो ये बार हमन हा इही बार नहीं, ऐसे हर साल खवाथन मुठिया, लेकिन ये बार मुठिया रोटी सब में आम कर दे हन। जतेक भी ये रैली में भी शामिल होए बर आही, तो सब भाई मन ला मुठिया रोटी खिलाबो। और ये हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध व्यंजन है। जी, जी। और ये मान के चलथन कि ये हमर राजिम दाई प्रसाद, ये मुठिया है ऐसे ही। लगातार देखथन राजिम माता के जो चौक है, युवा साथी मन के जो उत्साह, ओकर बारे में का कहू? आपसे लगातार जुड़ के चलत हे, आप मन साथ में मिलकर काम करत, ओकर बारे में का कहू? मैं जब से राजिम भक्तिन माता समिति के अध्यक्ष बने हूँ, मोर कोशिश है कि राजिम भक्तिन माता के जो जीवन गाथा है, वो ओकर प्रचार प्रसार पूरा प्रदेश भर में हो, देश में जाए, अन्य प्रदेश में भी जाए, ये दिशा में कोशिश करत हूँ। मोला बहुत अच्छा हमर समाज के पदाधिकारी मन के सहयोग भी मिलथे ए दिशा में। और ये जो हमर राजिम भक्तिन माता चौक है, वो छत्तीसगढ़ राज्य के एकमात्र ऐसे चौक है, जो भव्य चौक है, यहाँ राजिम में बने हे। और आज हमन देखथन कि राजिम भक्तिन माता के नाम पे ठीक होथे धार्मिक, आज छत्तीसगढ़ के सबसे बड़े धार्मिक सामाजिक आयोजन हमर 7 जनवरी राजिम भक्तिन माता जयंती समारोह हरे। तो वो माता के आज एक ठन कहीं पर चौक चौराहा में ओकर नाम नहीं रहिसे। तो हमन ह हमर पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल जी से मांग करेन, भूपेश बघेल जी हमन ला बढ़िया 15 लाख रुपया दिस और भव्य चौक बनान। और हमर राजिम क्षेत्र के माननीय हमर रोहित साहू जी, हमर विधायक और छत्तीसगढ़ प्रदेश साहू संघ के पूर्व अध्यक्ष टहल सिंह साहू के द्वारा बढ़िया मस्त पिछले बार मांग करिस तो 5 करोड़ रुपया के राजिम भक्तिन माता के भव्य कांस्य प्रतिमा के भी निर्माण होथे। तो ये ऐसन सब दिशा में काम करत हन। अभी रैली कहाँ से कहाँ निकली हुई है? ये रैली हमर राजिम भक्तिन माता चौक है, यहाँ से निकल के जाही सीधा बस स्टैंड, बस स्टैंड से पंडित श्यामाचरण शुक्ल चौक होते वीआईपी रोड से कार्यक्रम स्थल में पहुंचबो। प्रदेश के कोना कोना लोगन मन जुटत हे, माता के भंडारा घलो के देखे में, ओकर बारे में का कहू? कैसे पूरा तैयारी है, कोई ला खाली पेट जान नहीं देना, ओकर बारे में का कहू? नहीं देना है। यहाँ एकर बाद यहाँ जाबो, वहाँ के बाद भंडारा बढ़िया मस्त बाहर से आए हुए हमर सब स्वजाति स्वजन मन के लिए बैठ के खिलाए के भोजन के व्यवस्था है। अभी यहाँ नेता मंत्री मन कौन कौन आवत हे, अभी का तैयारी है यहाँ की? बस अभी आने वाला है हमर क्षेत्र के माननीय विधायक रोहित साहू जी, जेकर नेतृत्व में रैली के आगाज होही। जी, जी। हमर भाई संदीप साहू जी आवत हे, ऐसन सब हमर विधायक कसडोल, वो अभी बात करिस, "लाला भैया मुठिया आपके घर में खाना है," ऐसे कहिस, तो मैं कहा, "हाँ, संदीप भाई के हम।" सबके स्वागत बर तैयार है मुठिया। बिल्कुल स्वागत बर तैयार है मुठिया, वो हमर नगर के रैली भी आने वाला है। जी, जी, भैया देखत रहेन कि ये बार छात्रावास के जगह चौक ले निकलत हे, तैयारी कैसे लगत, उमंग कैसे क्षेत्र में? वो बहुत अच्छा उमंग है, बहुत बढ़िया उत्साह है। कुछ देर में हमन ला सब ये, वो आप मन ला देखे लगही, मोला बोले के जरूरत नहीं रही। जी। हाँ। तो लगातार हमन हा मुठिया पे चर्चा करत रहेन, हमर बीच लाला राम साहू जी और राजिम माता जयंती महोत्सव कई मायनों में खास हो जाथे। युवा साथी मन से चर्चा करबो, भंडारा में लोगन से चर्चा करबो, का तैयारी है और एक बार भोजन प्रसादी के व्यवस्था कैसे है और समिति के जो महाआरती के जो पूरा प्रक्रिया है, ओला भी देखबो और आगे भी बहुत सारी चर्चा, तो तब बने रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।